अवसर है भेटनिया पंचायत के उप मुखिया आज बड़ी सौभाग्य बा कि एक पद लेके एक दूसर पद के प्रतिष्ठा बचावे। भैया रहुआ उप मुखिया बाने तो हम उप मुखिया वर्तमान है हमें वो भैया के माला से स्वागत कर चाहता नहीं। बबुआ जो कि गणेश से भक्त कहर के बाबा कलिमल बल खल के हल चलबा पल पल मोहे बना जा आ जाए सुर के महाराजा बना जा। बाबा गोड़ लागे गोड़े में लगने खाली सुननी ना कि उधर पैसा ना दे हम तो काम चले का है कि भीख मांगे वाला हवे हाँ जी भीख मांगे वाला हवे पैसा कमाए वाला तो बढ़िया काम बा ना एक काम करब कि अंधारे 5 गो पूरी दे के अब 5 गो लड़कन से 5 गो ढेला बिगवा दे हो कि फिर दोबारा बराही में ना आई है। पैसे नो कमा के बाबा पैसे कमा के है बाबा तो बड़ी उपाय है। इंद्रियों का पैसे ढेर आदमी पैसा कमा ले कलिमल बल खल के हल चलबा पल पल मोहे बना जा आ जाए सुर के महाराजा मंगल मोहे बना जा। काल भाल बमसाल भइल बा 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 परदी पर बाबा ई कोची है ई बढ़िया बढ़िया के बोरा दिले ई बड़े खतरनाक है बाबा ई जहाँ परलावा की ना तहाँ कोणरिये भाजत एकर बजर भैंसो न थमी है दयाई बाबा आई आके बोल मोहे बना भाव दिन हिन मिन जस पानी बिना लौकत ना कोई दर्शन देखा हमके धरनी धरा के पहले गुरु सुदर्शन शब्द पर ध्यान दे हो ए चुमाकांत बाबा चुमाकांत ना उमाकांत शब्द पर ध्यान दो का करब इनकर आवाज ऐसा बना चाचा जी मुखिया जी ए भाई इनकर आवाज कम दीवाना बने एगो तो पेशर चौहान जी मर गईले दूसर का उपज गईले आ एगो दूसर का भक्त से आ गईले मने या करी है त कपार हमर दर्द देवे लगे दिन हिन मिन जैसे पानी बिना लौकत ना कोई दर्शन देखा हमके धरनी धरा के गुरु सुदर्शन अरे आई
के मंगल मोहे बनाया। चलिए लाल बाबू